नमरत आदमी, जतका कन ताकत ततके कन ला चपक इहाँ। ले आ बने चपक। डोकरा, बहू के साथ मरे डोकरा। हाँ। एकर ले बने त मोर सुशीला रिहिस वो। अब मजा आवत हे डोकरी। एकर मुरता ल निकाला तेन हरेली का गेड़ी आए हे पाँच हाथ के। जल्दी आ। आ। जा बलावत हे, जा, जा, जा। अउ चपका, डोकरा मोर बलदम चपक देन वो। ई डंडा ल देखत इही म सुधारिहैं तोला बतात हँव मैं। फेर नइ चपकत। तैं चपक। ले, मैं ओकर ला चपकत हँव, आहा तहन मोर कनिहा ल तैं चपक दे। हाँ, ले, सब चपक हियाँ जा। ले, चपक दे, बेटी, ले। बने कड़ी कड़ी के। बोल भा। हाँ। ओए। अइसे? मैं नइ जानत आई घर भीतरी वो। तैं का करी डारे डोकरी वो, तैं का करी डारे, तैं का करी डारे डोकरी वो, तैं का करी डारे। तैं का कर डारे डोकरी वो, तैं का कर डारे ना, तैं का कर डारे डोकरी वो, तैं का कर डारे ना। ये सजा नइ भोगे रहिते डोकरी, त आज तोर दू दी झन बहू ह नइ आ रहितिस वो। अरे! अउ जानत रहे ते आज मोर काल होही कहिके, आज देखत हस, आज बहू के हाथ के मार खात हस डोकरी। हाँ, तैं महाभारत पढ़ ले, पंडवानी पढ़ ले, तैं ह, तैं दुर्जन बाई बने ह, तैं भी। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। वो तो थनथनक जय, वृंदावन बिहारी लाल की जय। इहाँ हमर गति हो। काय दाई, काय बेटी, त झने चिल्ला तेर तोर मुर्दा निकाला त इससे। आओ ना जल्दी, यहाँ पर आपसे काम है। जा ना बलावत हे वो। फेर मोरेच कर काम हे कहिथे, तैं जान डोकरा। ए, मैं नइ जाँव, तहीं जा। बारह हलाल तो करे हस मोर। आवत आगे बेटी। आपको भी चाहिए बुढ़ा? नइ गोठियाएँव बेटी, मैं नइ गोठियाएँव। तहीं जा। सुनो ना बुढ़ी, मेरा हस्बैंड मतलब आपका बेटा किधर है? हाँ। तनी गली डहर गे हे कारा, मैं बलाय के लानत हँव। कहीं काम हे बेटी? हाँ। डोकरा। काय वो? टूरा मेर काम हे कथे वो। का काम कहिथे वो? त कइसे बहू बेटा के बीच के बात ला एक ठन पूछबो? बलावँव वो। बला दे। ए सतीश। मैं डोकरा साल सेटर ला पहिन के आवत हँव, मोर तो जी नइ बाँचे डोकरा। ए बुढ़ी। काय वो, आवत हे, आवत हे। ओखर आवत ले लुगरा कांच के ला तो देख तो कतका मइले, मइले, मइले। जय हो, जय हो, जय हो बंसी वाले। सर पहुंच के वाला कांच के ला। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। ये दे लुगरा सनागे, सनागे, सनागे भाई। ये दे लुगरा सनागे, सनागे, नागे भाई। ये दे बाहू ह ताने लागे गा मोर भाई। ये दे बाहू करी ताने गा मोर भाई। मोर जौनी सनाए लागे गा, बाहू सनाए लागे गा। जौनी समय के बेरा मा। ये दे टुरा आगे भैया, आज कहाथे भाई, आज दू दी झन बहू में आज जंजाल हो गए रे बेटा। आज डोकरी के बारह गति कर दिस रे सती। बढ़िया हे। एकरे सेती कहत रहे रे सती। कहा कहत रहे सबले बाबू? बढ़िया भैया, हमार वो ज्योति सुशीला बहू बढ़िया रहिस रे सती। हे। ओखर सेती आज बनाए अउ चनाए कथे रे सती। चलन दे। आज तोर दाई के लुगरा कपड़ा ला चिखला म सान के भाग गए रे। ठीक बात हे। अउ जा काबर बलावत हे बहू ह। कोन ह? बहू हरे बनाए बहू ह बेटा। तुहर लहू निकाल दे। ओखरे सेती कहाथे। का कहाथे जानथस? हाँ। तैं घर मा अउ जा तब बताही रे, साथी तैं हा घर मा जाबे त बताही रे, तैं हा घर मा जाबे त बताही रे तोर दाई, तैं हा घर मा जाबे त बताही रे तोर दाई। जय हो। घर मा जाबे बताही रे तोर दाई, घर मा जाबे त बताही रे तोर दाई, घर मा जाबे त बताही रे तोर दाई। जय हो। सुनो ना जी। हाँ। आपका, ओए। हाँ। आपसे बात कर रहा हूँ। हाँ, बताइए ना। सुनो ना। हाँ। हमर सास कती हे, बला ना। तोर सास ल तैं जानबे। बला ना, काकर करा भाजी टोरे ल गे हे। आ ना वो। सास। सुन ना जी। हाँ। घूमे ल जातेंव कहिथंव, वो ये अभी बैजिंग मेला भराने वाला है। कहाँ? अब ये दिसंबर में घला गिरौदपुरी धाम चल देते कहिथंव। ए वो। काय? हमन बघवा नो हन। त? हमन शेर हन। शेर नो हन, हमन आदमी हन। आय? सुन ना। हाँ। तैं गिरौदपुरी नहीं लेगस त मत लेग। हाँ। फेर मोला भोरमदेव मेला घुमा ले ला। भोरमदेव मेला जाबे वो? हाँ। नहीं वो। काय? अतका दिन आए हो कहिस, एको दिन आऊ कहि दे रहिते। नहीं जी, मोला आज जाए के शौक लगा। जाबे तो? हाँ। सही में? सुन ना। हाँ। तोर अम्मा ल बला, पहले पैसा दी। अम्मा पैसा दे? तो? जेता कइसे? हाँ। ये सुन ना वो। काय? आ तहीं का काम जोंगे, का ना होला? त तैं पैसा ल धरे हस। कतका कन धरे हस? खाली पैसा ल मांगथे मोर में यार, माँ कसम। अउ 5 एकड़ खेत ला मोर नाम म करहूं केहे रेहेस वो। ओला कर दे हे का वो? आय? कर दे हे वो। एक जगह साइन करे ल बाचे हे डोकरी के। अरे सबो खेत मोर नाम हे, धर तैं हा। मालामाल हो जाते। चल ना जल्दी कन जाबोन जी। जाबो चे? हाँ। ए मोरे पगली। अच्छा। अउ आबे अकेला। झन तैं बलम अउ आबे अकेला। काबर तेन तो बता। अरे तोला घुमाहूं रानी भोरमदेव मेला। ए दे, ए दे तोला घुमाहूं रानी भोरमदेव मेला। ये मोरे पगली, अब संझा के बेला, झन तैं भुलाबे, अब संझा के बेला। तभी तो तोला कहिथंव। का कहिथस? अरे मोला घुमाबे राजा, भोरमदेव मेला। अरे तोला घुमाहूं रानी भोरमदेव मेला। मड़वा महल, झरकी महल घुमाहूं। भोरमदेव के मड़वा महल, झरकी महल घुमाहूं। देवी देवता के दर्शन करा के डोंगरी पहाड़ घुमाहूं। ए मोरे राजा, ए पतरेली, अब संझा के अब मोला खवाबे राजा। मुठा भर के राजा। तोला घुमाहूँ रानी भोरमदेव। ये जा, भोरमदेव दर्शन करे ला हे गो। आहे वो। सुघर लागत हे एती बर गो। चल ना वो। नदिया चघा का गो। चल ना गो। हाँ। हेलो। हेलो। काला झर्राथस तैं ह? काला झर्राथस? ए काजर दे। दे ह। मैं तोला ये पूछथंव। का पूछथस? सुशीला दीदी कहाँ हे? कहाँ हे? हाँ। अपन घर म। कोन घर म? ओला त मैं नइ देखे हंव। उहाँ वो। कहाँ? अपन मइके वो। बरहट्ठी म। हव। काय करत हे उहाँ? अब भेज दे हंव उहें, जा रहिबे कहिके। दुनिया के बहिनी माई मइके जाथे वो, 2 दिन के रहइया 4 दिन, 4 दिन के रहइया 8 दिन ले, ओखर ले जादा नइ रहय। त ओ काय करत जी अतका 6-6, 7-7 महीना ले? राख दे हंव ना उहें। नहीं जी, कुछ तो बात हरे, बता ना। अरे बही, अभी बीच में तोर का हो रहिस हे? हैं? का हो रहिस हे? का चोरी हो रहिस हे? मोर करधन चोरी हो रहिस हे जी। है ना? हाँ। त ओही धरे रहिस हे। कोन ह? तोर बहिनी। सुशीला दीदी। हाँ। तैं कइसे अतका यकीन के साथ कहथस जी? मोर सुशीला दीदी धरे रहिस हे के? सुन ना। हाँ। हमन चार झन होथन, तैं आ त पांच झन होगे। हाँ। दाई पूछे, हाँ। बाबू ल पूछे, हाँ। मैं खुद नइ राखे हंव। हाँ। तोर खुद चीज हे, हाँ। तैं नइ राखे हस। हाँ। अब कोन राख सकत हे, तेला बता मोला। सुशीला दीदी। हाँ। देख तो जी, आज 15 साल ओला ए घर में आए होगे। होगे। है नहीं? अब मोला कहाँ 6-7 महीना होए हे जी। होगे। है नहीं? हाँ। आज तक 15 साल आए, तेखर ऊपर विश्वास नहीं कर सके जी। एला छोड़ दे ना वो। काबर? पिराती हे। पिराती हे? हाँ। सुन ना। हाँ। जतना ही अपन बड़े बिहाई के नहीं हो सके, तभे मैं तो कतको बनाए अउ चनाए कहिथे जी, है नहीं? त कइसे होगे? सुन ना, जब तैं अपन बड़े बिहाई के नहीं हो सके, हाँ। त तैं मोर बनाए के का करबे? त कहाँ जात हस वो? जावत हंव, मैं नहीं रहंव तोर घर में। रोल उपरे होही त बताहूँ रे रोगहा तोला ना। आ ना वो। आ मारे ददा। रखे बर रख पारे दूदी झन बाई, रखे बर रख पारे दूदी झन बाई, छोटकी हे बन धरे बड़की धरे लड़की। और बंदा हो गई, अगर रखे बर रख पारे दूदी झन आ ना वो। बाई, रखे बर रख पारे दूदी झन डौकी, छोटकी हा घड़ा धरे बड़की धरे लौटी। मोर बंदा हो गे रे, मोर बंदा हो गे रे। नहीं आवे। ओह नहीं आवे। पागे ना खेत के कागिया। कति ला होय? ये दाई हो। बाबू गो। एती आवा न गा। का करबे भाई, आय रिहिस ओहू भाग गे। ए भाई, फेर वापस बलाएस का यार मारे बर? नहीं, मोला होगे रानी तोर प्रेम के बीमारी वो। नहीं होए। मोला होगे रानी तोरे प्रेम के बीमारी, मोला होगे रानी तोरे प्रेम के बीमारी हो, मोला होगे रानी तोरे प्रेम के बीमारी हो। तोरे बिन लागे मोला, तोरे बिन लागे मोला एक पल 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 भारी हो। मोला होगे रानी तोरे प्रेम के बीमारी हो, मोला होगे रानी तोरे प्रेम के बीमारी हो, मोला होगे रानी तोरे प्रेम के बीमारी हो, मोला होगे रानी तोरे प्रेम के बीमारी। दाई वो। काय बेटा? सती? आगे रे? आगे। काय लाए हस रे? हाँ, केरा लाए, खाबे? खाली खवाई पियाई ल। केरा खा लेथंव, मोर बने लगथे डोकरी। मिर्चा भजिया वो दिन लाने रहे तेला, आज ले माढ़े पठेरा म भोकरी आवा। लोटा धर धर के जावत रहिस हे। हाँ। सती? हाँ। बहू कोन मेर छोड़ देस रे? कइसे अकेला आगे ददा तैं हा? कोन हे? बहू हे। सुन ना। हाँ? ओ थोकन घर जाहूँ कहिस ना, त छोड़ के आ गेंव उही कोती। कोन घर? रायपुर। त हमला कइसे एक भाखा सियान वाला नहीं बताइस गे? मोला खुद नहीं बताइस त तुमन ला का बताही हो? मोर पेट मुड़मुड़ावत हे वो। सती? ओए। तैं मोर मेर मत छुपा बेटा, यार तोर चेहरा उदास दिखत हे रे। सुन ना। हाँ? तोर बहू। हाँ? आ, तोला नहीं कहत हंव, बेटी रहिता है। तोर बहू। हाँ? मोर बाई। अरे, दुनिया जानत हे, गांव भर के नाव जानत हे। मोर बाई? हाँ? नो, हाँ? आय रे। कस के मारे ते हमला। तोला रे? हाँ तो? ओकर नास हो जातिस तेन ढेखरा हे, महूं ल घिल्लावय बेटा, फेर घिल्लाय बर रे। 16 आना मोर सुशीला रिहिस बेटा। भाग गए। ये छोटे टूरी हरे। तहीं त केहे हे, 5 इक्का ला चघा दे कहिके, मैं 15 इक्का ला चघा देंव, ओकर नाम धर के भाग गए। सुन ना, फोकट के ताय, मन्नू मंडल के। ताय चुप रह यार। सकेल सकेल के रखे रहे हो तो। हाँ, तोरे घर के, मैं एक बार वो जमीन पाय रहेंव, तेला बेच के ले रहेंव। तोर दादा घर के, लाने रहे मानिक चौरी ले। नहीं, मानिक चौरी जोर के ताय लाय रहे। हाँ, हाँ, हमर मइके के जमीन हे। हाँ। भारी नाक ला टेढ़ के, नाक ला ऊंच करके गोठियाथस। गोठियाथस करथस। त नहीं कहिबो? नहीं वो। भाग गे तो हे। भाग गे, भागन दे बेटा, हमर पाँव रही पनही के दुकान नहीं हे। एक नंबर तोर बहू रहिस ना। का एक नंबर कइसा बेटा, मोर सुशीला एक नंबर बहू रे। अब रोथंव काय करहूं? काला रोथस? मोर सुशीला सुरता करके रोथंव बेटा, मैं का करंव रे? एकाध लौड़ी लगाने लग। ओतका दिन ले सुशीला, सुशीला कहिके नहीं कहत रहे डोकरी। आज कइसे तैं सुशीला के याद करके तैं रोवत हस? आ तैं चुप तो डोकरा। नहीं सकंव डोकरा। ले ससन भर के रो ले ले डोकरी, तेखर बाद तोला बताहूं वो। आखिरी मा सुशीला, सुशीला कहिके ना जाने तोर कहूं प्राण छूट जाहय वो। आहे? काकर मरना, काकर हाँसी कहिथस? कहाँ निकले हमर लइका? आज ले कहीं सोय पता नहीं मिले। खोजे जाय बर तोर जांगर नहीं चले, तोर नास ला करा डेढ़ गोड़िया। हाँ, त पता करे ल जाथंव डोकरी, त तैं तो 10 रुपया तक ला मोला नहीं देवत हो। त कान मा जावंव, मैं का मा जावंव, तेला बता दे, मोर पेट्रोल के खर्चा दे देबे, चल दे हा। 1 रुपया नहीं देवत कहत हस, ओ दिन राजश्री बर तोला 5 के सिक्का नहीं देंव? अरे 5 के सिक्का दे हस डोकरी, तेला अभी लूट के खा देतेंव वो। का? सुनत हस डोकरी? ले मैं भीतरी में बूता करत हंव। तुहर हो गए? हो गे। हो गए बेटा। इरी कारा करहू ना? हाँ। कस रे, तुहर हो गए कहिथस, हमर नहीं होय रहिते त तैं कहाँ लाते रे? अरे वइसना नहीं कहत हंव वो। त कइसना कहिथस गा? तुहर झगड़ा लड़ाई मात गे ना कहत हंव। हाँ, माड़ गे। है ना? हाँ। मात के माड़ गे। हाँ, मात गे अउ मात के माड़ गे ना डोकरा। है ना? अब ये का करी, बाचे होही ते रात कन माड़ही। अरे वो, त बाबू के ठे मानिस? मात गे किथे? काला तोर बाबू के बतावंव मैं हा। मार खाबे का डोकरी? मारबे? नहीं मारंव डोकरी, अति मया लगथे रे। नहीं, मारबे ते मेर लइका के आगू मत मार। चल, मुरुम खदान म लेग के मारबे। कोनो नहीं जाने। ओ। जवान लइका का घूमता है, हमला मार देबे। छू के तो देखा। कइसे करबे रे? ले न छू के देखा। आना था, ले आ मार। ले आ वो मार, पानी वाला डबका होबे त मार। अइसने कहि देथे त हम मती छरिया जाथे, का करबे? तैं डर म नइ उठत। अरे मैं नइ मार सकंव डोकरी, मोर हाथे गोड़ ह नइ चलत, मैं कामा तोला मारिहंव वो। तैं डर म नइ छुअत तो कहिथंव वो हाथ गोड़ ह मोर खड़बीड़ नहीं बाबू। ओए। आमा कस कोई पिचगोल दिही कहत होबे। एक दिन झगरा हो रहे दाई से। हाँ, हाँ। त मोर आघू नइ माना कहिके रूम अंदर लेगे। हाँ। त काखर पीठ बाजत रहिस, तोर पीठ हे धुन ओखर हे? मोही ल मारत रहिस रे बाबू रे। हाँ वो। जबरन ए बेटा, कइसे अपन के पति परमेश्वर स्वामी ल मार दे हा रे, ओकर जबरन गोठाय। हाँ, बढ़िया एक आध थप्पड़ भले दे देथंव कहि दे। वाह, रिस के डेरी हाथ म मारथंव ना डोकरा, डेरी हाथ म पाप नइ परय। एक दिन मैं मारथंव, एक दिन वो मोला मारथे। हाय हा। बदला। बदला। चुप रह, लइका के आघू म घला रंग रंग के गोठियाथस। ले बेटा, मैं जात हंव, तभे डोकरा मोर देखन नइ भावय। काय जानथस सियनहा? तोर एक गोड़ नइ चले ना, तेखर सेती ना तोर घर के मंडली म चढ़े बढ़े म जानत हंव। का करबे रे मनोहर? न चलन धकन ओखर। हाँ। ओखर भाव जादा बढ़ गे रे। चढ़ गे ना वही हे, काबर पावत नइ डंडा ला। हाँ। हाँ, बने भड़का देन गा, बने भड़का दे, लाठी धरा दे, तोर छाती जुड़ाही। अउ कइसन हे जानथस ए हा? देखे म मुच मुच, हाँसे म चुप चुप। देखे म चुप चुप, हाँसे म मुच मुच। नखरा बवाल हे, मोर फलानिन हा लाजवाब हे। मोर फलानिन हा लाजवाब हे। देखे म चुक चुक, हाँसे म मुच मुच, नखरा बवाल हे। देखे म चुक चुक, हाँसे म मुच मुच, नखरा बवाल हे। मोर खोरवा लाजवाब हे। मारी तहन सब लखन सिया रामचंद्र। तोला खोजे नइ मिले पानी रे मोर माटी के चोला। तोला खोजे नइ मिले पानी रे मोर माटी के चोला। तैं का नाम कमाबे रे मोर माटी के चोला। तोला खोजे नइ मिले पानी रे मोर माटी के चोला। तोला खोजे नइ मिले पानी रे मोर माटी के चोला। तोर के दिन के जिनगानी रे मोर माटी के चोला। सुनथस वो? का ए सुशीला के बाबू? कहाँ हे नोनी ह? नोनी ह तो घर में हवय। अरे कम से कम मुंह ला ढांक ले कर। आय? का करबे वो सियान सामरथ आदमी ढकासी नइ आवय। अरे, तो बड़े बड़े भैया मन बइठे, कका मन बइठे हे। ले ओ ता कहिथे ता ढांक ला। हाँ। यही चलत तो समझ नहीं पगली। सुन ना। काय? गुड्डी कहाँ गे हे कि? ओ ह तो घर म रहिसे गा, टीवी देखे गे होही कोखरो घर पारा परोस म। अइसे? ता? त खाना उना बर सुशीला ला नहाए हे, धुन नइ नहाए हे? ओला तो कहे रे नहा खा के चल देबे बेटी कहिके, त तो घुसरे हवय टीवी देखे परोसी घरो। ले जा, पता लगा थोड़ा। आ ये सुशीला नइ सुनस का ओ? एहू टूरी ह अतका बेर होगे चिल्लावत, कान के मटक करे एहू ह। दिन म टीवी म घुसरे हवय। मैं देखथंव तोला, लइका तोला एक ठो परवाह नइ तइसे लगथे। आय? नहीं, ओ त खाय पी लेतिस त घूमत रहितिस एहू ह। ओला साचेत नइ हे, ओ अतका चिल्ला चिल्ला के बुलात हंव महूं ह। त नहीं ओ, तैं महतारी होथस। सबले ज्यादा तोला लइका का करत हे, कइसे हे, तेला देखना चाहिए ना। मैं का जाना, महूं ह एदे छेना गोबर ला थापत रहेंव। हाँ। चेता गे रहेंव महूं ला। अइसे? का? ले चल, ठीक हे। ले सुशीला संग ये खुशबू। हेलो, हेलो। दाई। काय हो, कहाँ गे रहे हो? तोला अतका बेर होगे चिल्लावत मोला। कहूँ नहीं गे हंव दाई, घर में हंव। नहीं हो, खा पी लेतेस, नहा खो लेतेस, त गे रहितेस पारा परोस डहर। आय हस ततका बेर के टीवी तो देखत हस। तो फेर ना, दाई। काय? एक ठो बात कहंव। काय बात हे? आज के समय ना, तरिया जातेंव का नहाय ला तइसे लगत हे ओ। तरिया जाते, होत बिहान त धरी धियान टीवी देखे डहर जाथे। आज तरिया डहर जाहूँ नहाय ल कहिथे। घर म नहावत करची पानी माढ़े हे। नहीं ओ, आज ना संगवारी मन संग जाहूँ कहिथंव दाई। कोन संगवारी ओ? संगवारी मन तो दिखत नहीं मोला। सुन ना बेटी। घरे घर म नहाथंव ना, त मोला असकट लगथे बाबूजी। सुन ना सुशीला। हाँ बाबूजी। संगति बिगाड़ देथे बेटी, मत जाओ। अतका पन तोर शरीर हे बेटी, अब त कहाँ तलाव जाहूँ कहिथस? मोला घरे घर म ना बाबूजी, एकदम असकट लगत हे बाबू। एकात कनिक ना घूम फिर के आ जातेंव, अइसे लगथे। आजकल के दिन बिगड़े बेटी, त जानथस, टोनही भूतनी जादा हे आजकल। त नजर उजर लग जी दाई, मत जा, घर म नहात पानी माढ़े। बाबूजी। पानी वो? आई ओ दे गरम पानी तिपो दे, हाँ ओ, इंडक्शन कहिथे तेन म। ओ, हाँ? अम्मा ला कह ना। सुन ना। एक काय? अब जब कहिथे लइका जाहूँ कहिके, जान दे न भाई, भगवान हवय हमर बर। जब लइका ले जा दाई, जा ओ जा, तोला नहीं रोकन हमन। ले, सुन ना बेटी। का बाबूजी? सुघर इंडक्शन कहिथे तेन म पानी मढ़ा के लाने हंव त नहाय ल छोड़ दे हे, तरिया जाहूँ कहिथे ठंडा म कांपे। मोला घर घर म नहवई असकट लगत अम्मा, ओकर सेती ना तालाब जाहूँ कहिथंव। ले जा, ले जा, अउ जल्दी आबे बेटी। हव, हव। त मस्त अपन रद्दा जाबे बेटी, अपन रद्दा आबे। हाँ बाबूजी। है ना? हाँ। हाँ। कचरा नो हच तैं। पंछा ला दे ना त कांच के ला लुहूँ। कचरा नो हच तैं हीरा अस मोर, जा हीराराम जग मा करबे अंजोर, जा हीराराम करबे जग मा अंजोर। कचरा नो हच तैं, कचरा नो हच, कचरा नो हच तैं हीरा अस मोर, जा हीराराम करबे जग मा अंजोर, जा हीराराम करबे जग मा अंजोर। चंदा, चंदा सूरज तोर पांवे ल चूमही, पांवे ल चूमही, पांवे ल चूमही। देवता घलो तोर चरण ल पूजही, चरण ल पूजही, चरण ल पूजही। सुंदर फूल रहिबे, सुंदर फूल रहिबे बन के चकोर। जा हीराराम जग मा करबे अंजोर, जा हीराराम जग मा करबे अंजोर। आए बर तो आगे तालाब म दिखथंव एकदम सुन्ना सुन्ना लगत हे। मारा हो। नहा लंव। कहाँ जाहूँ? हेलो। चल गा, हमर घर ओखर अम्मा हा 8 दिन होगे अपन मइके गे हे। अउ पगली फोन उन एको दिन नी लगावय। अउ मोर जीव ह धुकुर धुकुर, धुकुर धुकुर करत रहिथे। बसंत भैया, संग म जाबे त लेग दुहूँ, चल जाबे गा। ले न जा गा, मोर काम बुता चलत हे। ऊ मन नहीं करही खर्चा त नहीं कर दूं भाई, अपन जेब ले। काम चलत हे गा, काय थ्रेसर लगने वाला हे, भिनसरहा हो गे। हाँ, हाँ। ले भाई, ये देखबो आगू पाछू। ले चल ठीक हे, त जात हंव भैया, नहीं पूछिस कि बात के भैया। हाँ, हाँ। ये गुलबिया फुलबतिया, अउ मैं आहूँ आधी रतिया। का? देखत रहिबे कंदिल ला बार के हो, राखे रहिबे फइका ला उघार के। देखत रहिबे कंदिल ला बार के, राखे रहिबे फइका ला उघार के। गुलबिया, मोर फुलबतिया, ये गुलबिया, फुलबतिया, मैं आहूँ देखत रहिबे कंदिल ला बार के, राखे रहिबे फइका ला उघार के, राखे रहिबे के मन भर गोठिया लेबो, धधकत आगी ला बही मिलके हम बुझा लेबो। आगी ला हमन के गोठिया लेबो, धधकत आगी ला गोरी मिलके गोठिया लेबो। ये गुलबिया, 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 मैं आहूँ धरतिया। देखत रहिबे कंडील बार के, राखे रहिबे फइरका ला उघार के। देखत रहिबे कंडील बार के, राखे रहिबे फइरका ला उघार के। कतका मइला गे ओ ईमान, ओतका दिन ले हमर अम्मा ह देख ले बहिनी, ए दे टांग टांग के राखे रिहिसे बाबू के पंछा ल, कांद देतिस त का होतिस? देहा। कतका मइला हे ओ ईमान। हमर घर सुशीला भौजी कस दिखत हवय। अब एला कइसे कहंव मैं भौजी कहिके? कहूँ तोर कोन भइया के गोसोइनी न भड़ुआ कहिके कहूँ दौड़े पात हे त। हाँ, हाँ। लेकिन चिन्हे ह, लेकिन दिखत हे त बोले लगही एखर संग मोला। थोड़ा तीर म जावंव मैं ह। भौजी, कइसे नइ बोलय हे गा? अये भौजी वो। से मोहिल चिल्लाथे का दे? तोही ला चिल्लात हवं। अई मोला कहिथस? हव। ना गा। कइसे भौजी भौजी कहिथे महूँ हा? अब भीखम नोहंव, नइ चिन्हत हस वो। ये दाई बाबू। बाप रे बाबू। खुशी रहो। कस वो? काय बाबू? का कन भाजी ल टोर ले हस मोटरा म वो? तोला नइ मिला भाजी तो खाय ले वो। एला लाज लगथे धुन नहीं हो। अब तरिया म आय बहिनी त का भाजी ल टोर के धर ले हस ओ कथे। कइसे कहला कहाँ हो एला? बाबू। काय हो? ए भाजी नोहय बाबू। त काय हो? ए ह ना? हाँ। भगवान ह मोला चिन्ह दे हे। हाँ। भतीजिन भतीजा होइया हे वो। ए दरी ना, तोर भतीजा न आही, हाँ, ने तोर भतीजिन आही बाबू। हाँ। त? भगवान न सब ल देखत हे भौजी। भाजी तैं कहत रहे हस, हाँ, हाँ। काला टोर के धरे कहिके। हाँ, हाँ। ए भाजी उजी नोहय, तोर भतीजा भतीजिन अवइया हे बाबू। सुन ना बाबू। बता ना। अउ तहूँ हा आय बर तो आत हस, हाँ। लेकिन कहाँ जात हस तैं दई? मैं अपन ससुरार जात हंव वो। ससुरार? तोर देरानी ह 8 दिन होगे, एक दिन फोन नइ लगाय पगली हे मोर मेर। देखे ल जावत हंव। त एक हफ्ता होगे त का करत हे ओतका दिन ले बाबू? का पता भई, आय धान लुए के लेदी कथे। गुसिया उसिया के कहूँ एक आध झापड़ मार दे होबे घला। नहीं मारे वो, नहीं मारे वो। फेर देखे बाबू, आजकल ना, हाँ। तुंहरो घर म ना बहुते झगरा चलत रहिस हावय, तुंहर दुनों झन के। अब त कइसे करबे, ओतका कन तो होथे वो, सब कन होथे। कहूँ ओकरे बर रिसा के कहूँ चल दे होही त। नहीं गे वो। बहाना म ना, हाँ। चल जी, मैं देख के आहूँ, धान पान लुआ गे हे। हाँ। चल देख के आबो, कहिके गे हे, तेन ह अब ले फोनो नइ लगाते। त लाय ल जात हस? देखे हव, लाय ल जात हंव, देखहूँ। बने जात हस बाबू, लेकिन एक ठो बात कहंव बाबू। बता ना। सुनत हस बाबू? हाँ। तैं तो ईद अभी अपन ससुरार जाबे। हाँ, हाँ। उहाँ ले जाके घर तो जाबेच। हाँ, जाहूँ, जाहूँ। लेकिन एक ठो बात हे बाबू। बता दो। कोनो ल नइ बताबे त बताहूँ भई। नइ बतांव भौजी, बता। नइ बतास ना? हाँ। एक ठो बात हे, देख तो। हाँ, हाँ। महूँ ला अतका दिन होगे बाबू, ए दे मइके म आय। हाँ, हाँ। तैं ह ना, हमर ससुर ला भेंटबे नहीं। हाँ, हाँ। त तैं बता देबे। हाँ, हाँ। तोर ना, हाँ, हाँ। नाती नहीं, नतनीन अवइया हे कहिके। हाँ, हाँ, हाँ। हे ना? हाँ, हाँ। कोई ल बताबे, मत बताबे, लेकिन ना, हाँ, मोर बाबूजी ल बता देबे ना बाबू। हाँ, हाँ। पक्का ना? पक्का भौजी। ले ठीक हे बाबू। हाँ। इना मोला दो बोहा दे कपड़ा ला, तेन ला। हाँ, हाँ। चला पाँव परत। ले खुशी रह भौजी। ले ठीक हे भौजी, जात हंव। बता देबे अउ खच्ची। एकदम खच्ची बताहूँ, अब तक बात नइ बताहूँ। हाँ। हाँ, ले जात हंव त। हाँ, ले बाबू, महूँ जात हंव। हाँ। हाँ। चल ठीक हे, जात हंव, हैं? हाँ। सुन तो वो, ए मोर भौजी, ए मोला बता काबर रिसाए। सुन तो वो, ए मोर भौजी, ए मोला बता काबर रिसाए। कोन कलाकार से कोन मारिस ताना भौजी, कोन मारिस ताना। हाँ, मैं तोर छोट देवर, मोला तैं बताना भौजी, मोला तैं बताना, मोला तैं बताना भौजी, मोला तैं बताना भौजी, काबर रिसाए। ए बाबू। कहि, बता ना भौजी। सुन तो जी, अउ ए मोर बाबू, तैं मोला बता। सुन तो वो, ए मोर भौजी, तैं मोला बता काबर रिसाए। दाई ओ! दाई! आबे के नहीं बता दे मोला, जाबे के नहीं बता दे मोला, आबे के नहीं बता दे मोला, जाबे के नहीं बता दे मोला। नइ लागे नींद, नइ लागे भूख, कोन मोहनी मोला डारी रे मोर मन मोहना। तोरे नगर हा मोरे वृंदावन, गाबो गा तरिया रे दो। तोरे नगर हा मोरे वृंदावन, गाबो गा तरिया रे दो। दाई ओ! काय वो? ए दाई, ए ले सुख हो भाई, मोला अब ना कइसे असकट असकट लगत तोला कोन कहि दे रिहिस कांचे बर ओ? एकदम मइला गे रिहिस ओ बाबू के पंछा हा त कांचों कहिके लेगे रेहेंव। टूरी हा बात ला नहीं माने। आ गे सुशीला? ये दे आ गे हो। आ गे बेटी? आ गे बाबू। सुन ना। हाँ। सुशीला के माँ, मस्त खाना उना बन गे हे, लइका ल खाना उना खवा। ले हाँ। हाँ, अउ मैं थोड़ा गली कोती ले आत हूँ घूम के। का? फेर मैं हा सुशीला। नहा के दे तुरंत आहां माँ। चल खाना खा ले। हाँ, ले खवा, खवा लइका ला। मस्त बइठार के खवाबे भाई। ले बइठ चल। मोला ना नी रे बा, कइसे कुर्सी ल देना माँ, कहाँ हे? दे दमांद बाबू कुर्सी ले। दे हमार बेटी बैठी, अरे ना नहीं हन। ले बैठो। ले चल, तुमन खाना उना खवाओ, है ना? ले हाँ। चल गा, पहिली ला भौजी खुशखबरी ला ना बड़े बाबू ल पहिली बताना चाही। ससुरार तो जात रहिहूँ, पहिली ओकर खुशखबरी नहीं, बड़े बाबू ल बताहूँ, बड़े दाई ला, भैया ला ना, त गदगदा जही। पहिली ससुरार नहीं जाओं, पहिली खुशखबरी बता के आना चाही मोला। हव तो बता दे। हव। पीरित म फंसा के तरसाए बैरी मोला, नइ जानत रहेंव अतेक पन मैं तोला, नइ जानत रहेंव अतेक पन मैं तोला। पीरित म फंसा के, पीरित म फंसा के तरसाए नइ जानत रहेंव वो, अतेक पन तोला नइ जानत रहेंव वो, अतेक पन तोला। चल गा, आय बर तो आ गे हों एखर घर म ना, फेर बड़े दाई के डर म ना मोला जवासी नइ आवय। काय खाय असन गोठ बोलथे ना। नहीं, वही बात हे, सियनहा का हे, बिचारा खोरवा हे गा। बस। ओखर सेती ना, ओखर बाई जेन हे चढ़े हे। अब आय बर, जानत हंव, परोसी हम, हाँ। अब मैं कइसे कहिके चिल्लावंव, कहूँ खाय असन, कोन हस रे टूरा कहिके ना, मोला भागे रस्ता नइ मिलही गा। मोला ओखरे डर जादा लगथे। डोकरा, आजकल महकर कुकुर के डर रहिथे। कहीं यही ते तोर सुधार सिंह भला दे रात मोला। ए गली खोर म बहुत जादा घूमत रथे कुकुर माकर हो, कहाँ धर दिही का? ए, बड़े बाबू नइ हस का गो? कोन हस रे? तुहे लाय हो रोगहा। ओ नइ जाना मोर बरवाही हे आज। ए, बड़े बाबू नइ हस का घर म गो? ए, बड़े बाबू, पाँव पर। ओए। बेटा, भगवान कल्याण करे। कइसे बेटा? हैं? पहिली इनाम दे मोला। का इनाम चाही बेटा? मोला इनाम चाही तब बताहूँ मैं। अतका बड़े खुशखबरी बात बतात हंव, मोला इनाम चाही बतात हंव। इनाम दे बेटा, दे। इनाम दे, हीरा पदुम पुखराज से सम्मानित करो। हाँ। झन जाना हे। हाँ, हाँ। हाँ, हाँ, जल्दी ये लुका के लेबे। हाँ। अब ले बता बेटा। मैं सुशीला भौजी ल भेंटे रहेंव तरिया म। हाथ म बने रे। कइसे कोचकत रहिथस काका, माइक वाले, कइसे घर घर ले जाथा बरोबर डरथे। मैं ना चिन्हे नइ सकत रहेंव भौजी ला। सुशीला ला रे। ओ। बने हे बेटा। अरे, चल हे भगवान, हरे कृष्णा, परमानंद हे स्वामी। तब कतेक दिन होगे बेटा? 9 महीना होगे, 9 महीना। 9 महीना? ये डोकरा! काय डोकरी? कोने चिल्लइस, बड़ बेर होगे, उही पार खड़े हस। अरे भीखम बेटा हे वो। आय? भीखम आय हे, भीखम। त वो टूरा रोगहा हमर घर काय करे ला होही हो? अरे तैं नइ आ तो। आय? नाचे डोकरी बताहूँ बात त ना। भाई ना। ये दे पानी, ले गोड़ हाथ ला धो। आप रखा बड़े दाई। तोर खुशी के बात। सुन ना। ओदरी टूरा बेल्ट लेगे रही चश्मा ला, हम एकर सेती कतका गारी खाए हन। ए डोकरी। काय हो? काय? तोला खड़े खड़े नइ सुहावय का डोकरा, जब होथे तब बइठारथस। का करबे, बइठ ना। ले बता। महाभारत कथा सुनबे, धन छत्तीसगढ़ी भजन सुनबे? डोकरा, अब्बड़ सुने वो छत्तीसगढ़ी ला, महाभारत ला। सुना दंव। नहीं त ए दरी ना, हॉलीवुड म सुना, हॉलीवुड म। अउ सुनथस तैं डोकरी, अरे अड़बड़ दिन के बाद हमर घर म आज सुंदर बढ़िया ललना आने वाला हवय डोकरी। हव जी। तोला शरम ह नइ लागय? यहाँ बुढ़त काल म हो हव। हमर नइ कहा वो। तब? हमर बेटी बहू सुशीला के देवो। हैं? हव। तैं भगवान अस अगमजानी अस, जान डारबे, तोर मुड़ म देवता खेलत हे, खालपटहा। बछर भर म दे हे डोकरी, आते हंसी खुशी से सुंदर भोजन पानी ल बना डरते। त तोला कोन ह कहि दिस ओ, काकर भभकउनी म आ जाथस? अरे आज मक्के वाले सेमू के, सेमू। मक्के वाले हमर भीखम बेटा आए हे, सुंदर समाचार लेके आए हे डोकरी। सही सुशीला पेट म हे वो? अवैया हे वो, अवैया। मैं सपना म बड़े दाई। डोकरा। ए बड़े दाई। ओ। अब सुंदर हे। मैं देखे, मैं देखे। एकरे सेती कहत हंव, सुंदर खीर तसमई बना के गांव बस्ती के ला खवा डर। अउ हम का नइ बनाबो डोकरा, हम का नइ खवाबो? हैं? हमरे घरे घर के थोरी अन, हम चार ठन तरिया ल बघारबो। अरे बड़ा दयालु, बड़ा दयालु हवय मोरे डोकरी। अरे बड़े दयालु, बड़े दयालु हवय मोरे डोकरी, हवय मोरे डोकरी। बड़े आजे, अइसे आजे, खुशी मोरे जागे, खुशी मोरे जागे जी। ए बड़े बाबू, सुन तो, लेट मत कर बेटा। चल सतीश ला बला। भैया कहाँ हे वो? इही ल पूछ ना वो। भैया नहीं दिखत, कहाँ हे गा? ए घर में अब मोर नहीं चला, एकरे चलथे। तोर भैया घूमे ल गे होही बेटा, बलात हँव रुक। डोकरा? ए, सतीश। ये डोकरा, नाती आही त कतका नाचबो, नाती आही त कतका नाचबो। त ले ना नाच तो। ए वो डोकरी, ए वो डोकरी, ए वो डोकरी, ए वो डोकरी, अरे सपना देखे हो। मैं होगे जवान वो, मैं होगे जवान, मैं होगे जवान वो, मैं होगे जवान। ए वो डोकरी, ए वो डोकरा, ए वो डोकरी, ए वो डोकरा, मैं सपना देखे हवो। तोर जांगर नहीं आय ले ना, तोर चूरी फोरा। मैं होगे जवान वो, तैं होगे मोटियारी। मैं होगे जवान वो, तैं होगे मोटियारी। कनिहा पिरई डोकरा। कोन हा? अतके म वो? ए बड़े दाई। ओ? भैया ल चिल्ला न, कहाँ हे, नहीं दिखत? अरे ये सतीश नहीं सुनाच का रे? का होगे वो? वो दे बेटा भीखा म आहे रे। भैया, पाँव परत हँव। दे ना, दे ना गा। सुन ना। हाँ? अभी टाइम हे। तोला देल पड़ही। हाँ, तब पता हे, नहीं पता, एक ठन खुशखबरी धरे हँव मैं। वो जरूरी छे। हाँ, त ओकर बिना पत्ता नहीं हिला भाई। ना भाई। हाँ। 10 ला बजन दे ना। तोला सुशीला भौजी के ना बात ला बताहाँ, मैं शुभ चिंतक हूँ। मिले भाई, मिले। दोनों आँखी में। कौन दोनों आँखी में यार? हाँ, तेरा देख के आए हो, बड़ बड़ लेके होगा। तो देखे हो कहीं नहीं यार? आओ, पहले मोर इज्जत चाहिए। हाँ। 10 ला बजन दे। गोवा के, गोवा के। दू ठा दे, बता ना। भौजी ना। हाँ। कान ला अइसे कर। तैं पापा बनने वाला हस। रे, अतका मार पड़ही ना, झूठ बोलबे त इहाँ नहीं जा सकबे, बता देथँव। सही। का कहे गा? इहाँ नहीं जा सकबे, झूठ बोलबे त। झूठ नहीं बोला। सही बात हे बेटा, सही बात हे रे। ए, बड़े दाई किरिया खात हवय, हाँ, झूठ नहीं बोला था। यही पहली बार जाके थमाय तो। मोर मरने अंग अइसने जानते तुमन नहीं होय रहे, तभे परिवार नहीं लेते मैं हाँ। अब काखर कसम खावत पतियाबे ले बता मोला गा। मोर कसम खाबे पतिया। ए रे भाई, तोर कसम खा खा देखे हँव, अपन आँखी म देखे हँव। सही गा। हाँ गा। चार गोवा देहूँ अब। दू पक्का? गोवा के चार। घर नहीं जा, पिपरिया जहाँ सीधा सुबह कन याद रखबे। सुबह कन? हाँ। अभी निकल जाथन। हाँ। सतीश, ओए। देरी मत करा बेटा, ओकर जी कतका पार लागत होही रे, ले हम ले चला डोकरा। कहाँ जाबे? हाँ? बहू लाने बर का? देख तो का। त ए ह जाही फबही गा। सुन ना। अब के जमाना में बरात जाथे हो, तैं बहू लाए बर कथस। न तोला बलाए भौजी ह। हाँ? न एला बलाए भौजी ह। हाँ? बड़े बाबू हल्ला बलाए। त ये कइसे करही रे? एहू नहीं जाय। त ये ह कइसे करही आधा हाथ गोड़ के ह? सुन ना, जाबो हम तीनों झन। ए ह हेलीकॉप्टर में हे, हेलीकॉप्टर में बैठा। हाँ, हाँ, है नहीं? हाँ। हाँ। के रखिया तुंहर आवत ले। फट से उतर जाबे। सीधा उहे मोर ससुरार घर में। सीट बेल्ट पहिरे नहीं वो। बड़े दाई, बने सेफ्टी बेल्ट लगा लेबे। हाँ। Safety belt? Safety belt लगा, सेफ्टी बेल्ट। नहीं गा? ताई सेफ्टी कही है। इसलिए कहे होगा, तोर सुनब गलत होइस। ऐसे? हाँ, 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 बड़े बाबू। हाँ। ये सेफ्टी बेल्ट है किथे? रे बड़े दाई, मोर बांधे, मोर गुरु बांधे। ए रे भीखा, दइहान में उतरही, बता देबे। हाँ, हाँ। हाँ, हाँ। वो चलाही ना। अब मनोहर भाई कोनो में उतारही, ओला पूछ, बता अरे दे। जल्दी चला भैया, बोला जल्दी। ए जल्दी चला भैया, ओला जल्दी चला रे। ओला जल्दी लावा भैया, ओला जल्दी लावा रे। जल्दी लावा बेटा, ओला जल्दी लावा रे। ओला जल्दी लावा बेटा, ओला जल्दी लावा रे। ओला जल्दी लावा बेटा, ओला जल्दी लावा रे। जल्दी लावा रे। जल्दी लावा बेटा, ओला जल्दी लावा रे। देख लू डोकरी ला, गिरा मत भैया, बेल्ट मने बांध रही है ना। अब जहाज म उड़ान होत हे, अब बांध दे रही है डोकरी बने। कैसे? बड़े बाबू, मैं हाँक मारत हूँ, सुशीला भौजी ना निकल हिच्चे। ए मेरी बड़े बाबू, ठीक। सुशीला बहू ह निकल हिच्चे। निकल हिच्चे। तहीं हाँक पार। हाव, हाव। अउ हाँक पार के तोर सुशीला भौजी ल बला कर। नहीं, नहीं, महीं पारहूँ तहे फइका खुलही। अउ तुमन पारिहा नहीं, तो आंधर झांवर फइका लगे नहीं, तेनो लग जही जादा कर। हाँ। हाव, हाव, त बइठ, त पहिली बइठ। ए बड़े बाबू, नहीं सुनत का गोय? लगथे ले। सगौना हे, तइसे लगथे मोला का? बड़े बाबू। कोन हस गा? अब मैं ताव का, भीखम का। अरे, त घर पर नहाक ना का? अउ चिल्लात हस गली बार ले। आ, का करबे बड़े बाबू, पाँव परत हँव। सब बढ़िया? हव। कतका बेर के रेंगे रे भीखम? मैं तो अभी रेंगे रहेंव। एती आना। हाँ। अकेला हस, सुनो कोनो आहे का? सुन न भैया, हाँ। मैं अकेला नहीं आया हूँ। का? मोर संग म अउ आहे मेहमान। कोन कोन आहे का? ओहा सुशीला मंघर भैया हे। हाँ। अउ ओखर बाबू आहे मोर संग म। त ओमन का चीज बर आहे का? अब मोर संग आहे भाई मन सुशीला ल देखे बर। आय? सुशीला ल एक नजर देख लेबो कि का हे। त सुशीला त हमर घर नहीं हे। अब आए हे गा, दुआरी में खड़े हे ओ दे। कोन मन हा? समधी मन हा? हव। त सुशीला त नहीं हे भाई। अरे समधी, जोहार गा। समधी। जोहार, जोहार। ए ददा, सुनथस समधी महाराज? हाँ? हमर बेटी सुशीला आए कथे। हमर भीखम बेटा बतावत हे त। नहीं, ओ, नहीं समधी। हाँ। मैं गे रहेंव तुंहर घर ना। हाँ। गे रहेंव धुन नहीं? गे रहे गा। त मैं का कहे रहेंव, घर म पूजा हे समधी, भेज देबे बेटी दमांद ला कहिके। हाँ, हाँ। अउ तैं का कहि दे, तिहार हे समधी, ओकर बाद भेजहूँ कहे। हाँ। तिहार ला देख ले, अउ आज ला देख ले समधी। हाँ। मोर बेटी ल त नहीं भेजे आज। ये कैसे बात कर दे समधी महाराज? कैसे? मैं ओला खुद छोड़े बर आए रहे हंव। कहाँ छोड़े आए हस? आधा धूर ले छोड़ के आए हंव भाई। आधा छोड़, सुन ना समधी। अब वो कहाँ गइस होही? आज तोरे घर जात हंव कहिके गइस हे। तोर गाँव के मेर तक पहुँचा के हंव समधी। ए जेन तैं बात बोलत हस ना समधी महाराज, तेन पूरा गलत हे। मोर घर म त नहीं आए छोड़े ला मोर बेटी ला। अरे तोर घरे म गे रहेंव ददा। आय? तोर घर के मेड़ो म तक गे रहेंव मैं, हाँ। मोर घर के मेड़ो म जातेस त मोर घर म नहीं जातेस जी। सुन ना। हाँ? मोर जी एकदम बेली देवत हे। ताला बेली दे त मैं कैसे करंव? त एक बार मोर बेटी ला तोर घर म हे, अउ काहे मोर में बेटी ल मोर पूछे ला हे। अगर मोर बेटी ल कहूँ कुछ म कहीं हो जाए समधी, हाँ। त माई पिल्ला नहीं बाँचहू। पिपरिया थाना म लेके ना उलियवा दूहूँ तुमन ला। आई देख ले, देख ले, हमर बेटी के पता नहीं हे अउ नाकापुर म नांगरा उचका के हे। शरम आथे तुमन ला? ए महाराज, समधी महाराज। हाँ? ये समधी ला हटा दे आए। सुन ना। नहीं, तुम्हर नांगरा उचका के हा। हमर बेटी कहाँ हे? 12 महीना के साल हो गे हमर बेटी हा हमर घर म आए हे। सुन ना समधी। अउ नाक कान ला ऊंच करके आए हे मेरा। भले तोर समधिन अतका पातर हे, अउ तुंहर घर समधिन ह अतका मोटा हे। फेर बघवा सन डहाकथे। अब मैं जाके काय करिहां? समधी हे, ओकर गोसइया ह मेड़वा हे, रोज साले हे। तो लाज उज लगथे। मेड़वा, मेड़वा मार के तोर गोड़ो हाथ टोका बैठार देबो। तभे तो देख। एक तो एक गोड़ में ऐसे ऐसे रहते, ऐसे ऐसे रहते नहीं, ओहू टोर के बैठार दहा। छुए, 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 छुए करत हे। छुए, छुए करत हे। कैसे नहीं छुदा ही दा? ए, समधी महाराज। हाँ? समधी सुन ना। अरे भीखा, तहीं ह मार खबर ना नहीं का? का कहिस गा? नहीं आए कहिस ना? कैसे रे? मार खवाए नाने हा। मैं अपन आँखी देखे हूँ भैया। का कहत होती? सुन ना बेटा भीखा, हमन ठीक बात तो बतात हन गा, हमर घर सुशीला आए कि नहीं हे? ओखर में झूठ बोले त बोल ले बड़े बाबू, लेकिन मोला कह दे, सही बात हे बेटा की, कह दे मोला। तो शरम ना, तुमन बतावा तो। ए यार, ए। नानपन ले पोसे रहे अपन बेटी ला, के साल होगा तो आखिर में। नहीं बड़े दाई, मैं ना 5-15 कुछ नहीं जानंव ओखर मेटर भौजी, जाने बड़े दाई, मैं भौजी मन के ना 5-15 नहीं जानंव वो। ओ दिन हाथ देखे हों ना तरिया में सुशीला भौजी ला, त मैं कहे, भौजी, तहन जाके बता देबे बाबू, तोर भैया मन ला, जाके बता देबे तोर भैया मन ला, ऐसे कही त मैं मोला बता रहे हंव, अउ मन मोर पाछू पाछू आए तुम्हर घर म। दे गुडू, तोर हमर ए बड़े दाई, ए बड़े दाई, एक पइत कान म कहि देन, हवय, हवय बेटा कहि देन, मोर मन जुड़ा जाय। नहीं हो। अरे आज नहीं सुशीला काला हवय कि नहीं? नहीं, लाठी मार के खेदारबो तभे भागही। नहीं वो, ए ना नंगत के मारही मोला वो, तै का, मोला जबरदस्ती बला के लाने चाहिए वो। सुन ना, सुन ना डोकरी। नहीं जानंव बड़े दाई, ओखर बात ला नहीं जानंव मैं वो। चल बनी, मोला लगथे, काबर आवाज ह लगत हे, बाबूजी मन आहे तइसे लगथे, चल जावंव अउ पानी दे दंव। कहूँ नहीं जांदा, ये दे, ऊपर जात हंव। बाबूजी। कोने हे वो? ए दे बाबू पानी। बड़े दाई, कोने हे वो? पाँव परत हंव। हेलो, ज्योति। काय बाबू? बने बने रहेस बेटी? हाँ बाबू, बने हँव। काय आनंद लगत हे मोर बेटी, काय आनंद लगत हे ओ ज्योति, मैं का करँव ओ? पूरा एखर खून ला चुहक डरे हे समधी। का करँव ज्योति? अरे सतीश, एमे आ। ए ज्योति। काय बाबू? ए दे सतीश बेटा तक आहे बेटी, पानी दे दे ओ। हाँ। ए दे पानी, पाँव पर। हाँ बेटा, बाँच गे रे। बड़ा हमला संदेश देस बेटा, भीखा। इतना मारते फिर इतना मारते ओला। आना दादा, भट्टी तो खुलन दे, 10 बजे तक सबर कर ले। ओ बाद में जाबो, ओमन 200 पड़ जही। एक पेटी मंगाओं का? चार पेटी में हो जही। चार पेटी में। तोर हे कहत हँव। हाँ? फुल हे। के महीना में सिरवाबे? भीखा, तैं कहत रहे, हमर समधी आहे, हमर समधिन मन आहे कहिके, दमांद आहे कहिके। हाँ। त तुम दुए झन बर दिखथव का? हाँ। अउ दमांद कहाँ हे, समधिन कहाँ हे? अब दमांद हे ना, भैया ह गली पार हवय। हाँ। अउ बड़े दाई हे ना, हाँ। वो हेलीकॉप्टर में आवत हे, उड़ावत हे। आवत हे? हाँ, शॉर्टकट मारहूँ कहिके उही में चढ़ा दे हन ओला। हाँ। हाँ। पहुँचने वाला होही समधी महाराज। हाँ, हाँ। पहुँचही त उतारबे त मोर हाँ, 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 है ना? नहीं, मुलाकात करे बिना नहीं जावे गा। मुलाकात करे बिना नहीं जाना है। हाँ, हाँ। त सतीश कहाँ हे, उहू ल बलाते। हाँ। खुश रह। लगत तो हे सेमो के। त सुन ना, सतीश। हाँ बाबूजी। बहुत अच्छा कर ले बेटा, जेन तैं हा मोर बेटी अइसे का गलती कर डरे रहिस हे, है ना? ले ना गा, हो जथे लइकुसी बुद्धि म। काय लइकुसी बुद्धि म, आज मोर बेटी ल बीच खार म छोड़ देव, अतका पन ओखर स्थिति हे। हाँ। बन गय, बन गय, ना जाने कहूँ लइका कुछ म कहीं कर लेतिस गुस्सा म। हाँ। आय? आदमी के शरीर म सतीश 2 मिनट के क्रोध रहिथे बेटा। हाँ। है ना? अउ 2 मिनट के क्रोध म ना आदमी अपन जिंदगी ल पूरा खतम कर डरथे। हाँ, बाबूजी। आय? हाँ। अउ कहाँ हे तोर बाबूजी ह, तोर माँ ल बला ना गा। माँ ह ना। हाँ? हेलीकॉप्टर म आत हे। त हेलीकॉप्टर म आत हे, सबले पहिली तो ही पहुँचना चाहिए। अब का? तो पंचर हो गे होही त हेलीकॉप्टर ह। देख नहीं, पेट्रोल डीजल खतम हो जाही, त उही में ले तोर माँ ह ना सीधा यमलोक पहुँच जाही। अब का पता? अब बाबूजी। तब फोन लगा ना ड्राइवर में तोर। ए भैया में हम नंबर। सुनत हस बाबूजी? हाँ? इदी मोर ससुर मन आही मोला लेगे ला। हाँ? देख तो बाबूजी, कतेक दिन ले घला अपन मइके म रहूं। हाँ? एक दिन तो जाहूंच ना। जाए बर जाबे बेटी, हमन ह तोला नइ रख सकन। जेखर घर के चीज तेने, तेखरे घर म शोभा दिही सुशीला। हाँ बाबू। है ना? हाँ बाबू। जइसे भी होइस बेटी, अब आगे रहे मोर दुआरी म। हाँ बाबू। है ना? हाँ। अब मोर तो ओमन मार के भेजिन तब हो, पीट के भेजिन तब हो, तोर चोला म अतका बड़े दाग लगा दिन सुशीला। हाँ बाबू। आय? हाँ बाबू। अपन लइका ह अपना ल जनाथे बेटी, है ना? हाँ बाबू। अब जइसे भी बनिस, महूं तोला कुछ बोल दे रहेंव, फेर तोर माँ ह समझाइस हे, अउ हाँ बाबू। समझा के महूं समझाइस हे, है ना? हाँ बाबू। अउ जेखर घर के चीज तेने शोभा देथे सुशीला। शोभा देथे बाबू। है ना? हाँ बाबू। अउ तैं ओखर घर के चीज अस बेटी, ओखरे घर तोला शोभा दिही। हाँ बाबू। त तोर सास मन आत कहिथे, तेखर एके संघरे निकल जहू। यदि हमर ससुर मन आहे, त ओकरे संग चल देतेंव कहिथंव बाबू। अइसे? हाँ बाबू। त तोर सास आत कहिथे, तुमन इहां निकल जहू, त अकेल्ला फेर रुक जाहा। त ले ना आही त आही बाबू। हाँ? हाँ, ये दे मैं है ना, हाँ? हमर ससुर आही, हाँ? हमर घर वाले आही, हमर देवर आही, हाँ? ओकर संग मैं निकल जतेंव कहिथंव। ले चल, ठीक हे। हाँ। हाँ। ले बाबू। सुशीला के माँ। ले चल बाबू, जाबो। लइका ला लेगे ला आहे, त ओला ओखर घर के चीज ओही शोभा दिही भई, हमला शोभा नहीं दे, है ना? ले जोहार ले त समधी, अब हमन चलत हन। हाँ, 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 समधी महाराज, जोहार। समधीन जोहार। सुनथस समधी? समधी हो, ठेपरा बुरा म समधी। वो तो कहाँ दिखी बठवा हो। सुन ना वो, अउ कहत ना। अउ एखर बाई ले गलो ल नहीं लानी। छेरी कोठा म बांध के आए हो, पैरा भूसा। ए यार, ए। हाँ। ए बाजा वाले हो। झारा झार नेवता हे भाई हो। सब ला जाना हे, आए? हाँ। ए सती, चल बेटा, चल अगुवा को धर माइक ला। जा दुलौरीन बेटी, अब जाबे तैं ससुराल। जा दुलौरीन बेटी, अब जाबे ससुराल। जा दुलौरीन बेटी, दाई ददा के दुलौरीन बेटी, दाई ददा के दुलौरीन बेटी, मइके के सुध झन लमाबे। जा दुलौरीन बेटी, ससुराल रे बेटी, जा दुलौरीन बेटी। समधी महाराज, दमांद बाबू, सतीश, एती आ बेटा। ए जेन कांड होइस हे, दोबारा ए कांड हमला सुने ल मत मिलय, है ना? अउ जइसे भी घर पहुंचे, हरू भरू कुछ खबर, त हमला सूचना खबर देहू भई, है ना? हाँ, ले चल, ले सतीश, दमांद बाबू चल धर हमर बेटी ला, अउ मस्त हंसी खुशी से रखबे बेटा, अउ मस्त जाव, है ना? हाँ, ले चल जा, जा बेटी सुशीला। ले चल, ठीक हे, ले चल, निकलो। हाँ। जावत तो हन यार। संगवारी रे मोला झूलना झुला दे अमा के डार मा। संगवारी रे मोला झूलना झुला दे अमा के डार मा। झूलना झुला दे अमा के डार मा। संगवारी रे मोला झूलना झुला दे अमा के डार मा। तोर संग मा, तोर संग सजना, ये दे बंधा गे सजना, प्रीत के बंधना तोर संग मा, ये दे बंधा गे रामा, प्रीत के बंधना। देखों मैं हा रात दिन संग तोर सपना, देखों मैं हा रात दिन संग तोर सपना, तोर संग मा, ए, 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 तोर संग मा, ए, दे बंधा गे सजना, प्रीत के बंधना, तोर संग मा, ए, बंधा गे राजा, प्रीत के बंधना। ए गा, ए ओला भिखम। हेलीकॉप्टर ले उतारा गा। भिखम, कहाँ गे तोर चेत रे? आ तोर बड़े दाई ले उतार न रे, उतार के। देहूँ तो तोर गोवा ला। ए बड़े दाई। आई? आगे रे। आगे दाई तक। आई? ओ। घरो पहुंच गेन गा। हाँ, देख तो कहाँ आन, कहाँ गेन, बाले में बात करत हे बड़े दाई। सुन ना, दिन भर सो रही, कहाँ आई? मोर नींद हा पर गे बेटा, वो रोगहा ड्राइवर नहीं उतारी तैसे लागथे। तेला कालो काल चेता रहे हों मैं हा। डोकरी हा हेलीकॉप्टर के ट्रैक्टर के ट्राली में बैठ गए। ऐसे। हाँ, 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 कर अपनी से। अब मुंडी रेंग दी, ट्राली छोड़ दिस। अब बैठे चली गए, ध्यान नहीं दिस ओ बात के। हाँ, या मैं हेलीकॉप्टर में बैठे हंव कहत हंव, मोर नींदे पर गे ले बाता। आ गे बड़े दाई। सुशीला। आ गे ले, सबो कोई हवय। आई, सुशीला। ले, भागे नहीं निहारबे बेटी, नहीं पारथे निहारबे भेरी भेरी त। अउ सुशीला, सुन तो, तोला कहीं खाए के शौक लगही बेटी? हाँ। तैं मोला बताबे। दाई, हाँ? मोला ना, हाँ? कइसे एकदम ना सेवई खाए बर मन लगत हवे। हाँ, त सेवई कहिथस बेटी, सोहारी, भजिया, अइरसा, बरा, पपची, डेढ़ौरी, ठेठरी, खुरमी, सब बना हे। ई, हाँ? कइसे मोला एकदम कइसे कइसे लगत हो? कइसे लागत बेटी? लगथे मोला टाइम आ गे हे। ए दाई ओ! यार जल्दी आना रे भीखम। ए दाई! का हो गया? सती? हाँ। मोला लागथे रे, बहू के डेट आ गे तइसे लागथे। अरे चल ना तब, फोन तो लगाओ गा। ये भीखम, ये ले धर बेटा, धर तो रे। अरे हाँ ना रे। 102 नंबर ला, आई उही में थे का रे? 100 के नंबर तइसे। हाँ, 112 लगा था। हाँ, वइसने एक ला लगा। 102 वो। ले जावा धनवा भाई के। मर गे दाई ओ। फोन लगा बे। अब मत पीट, मत पीट। अब इतना दिया ही नाचबो। चल तो नाचबो दुनों झन। तैं नाच, मैं देखत। ओए। लइका मन ला ओतेक देर होगे गे। फोन उन लगा, पूछते चौका कहा था। दे हे वो डोकरी, तोर आँखी कमजोर होगे का वो? दे हे ओखर मोबाइल तो डोकरा के। ये दे। 65, 68, 20, 25, 26। हेलो, सब बने बने। का होइस हे बाबू रे? काखर? बहू के रे। तोर बहू के? हाँ। 100 देबे त बताहूँ। 100? 1000 रे। 1000? अउ तोर दाई 500 कथे, मैं 1000। हाँ, त दादा बन गे हे। ओ, दादा रे। ओ। हाँ। टूरा होय हे कहिथे वो। टूरा ए। हाँ, अगमजानी अस तैं तो। जीते जिए का मोर मार डरे वो। तब तो डोकरा के कहिथस त। पोसइया हो। ए डोकरी। काय? यही खुशी में गाना गावत हवं। डोकरा पूछइया नहीं है यार। तुमसे मिलने को दिल करी। तुम ही हो जिसके दिल मरता है, तुम ही हो जिसके दिल मरता है। मिलने को दिल करता है, मिलने को दिल करता है। चार भाई के यह उमर में तोल मिले एक दिन लागिया। मैंने प्यार तुम्हें से किया है, मैंने दिल तुमको दिया है, अब चाहे जो हो जाए। तुझी से मैं प्यार करूं, मैं दुनिया से अब ना डरूं, तुझी से मैं प्यार करूं। मैंने प्यार तुम्हीं से किया है, मैंने दिल तुम्हीं को दिया है, मैंने प्यार तुम्हीं से किया है, मैंने दिल तुम्हीं को दिया है। अब चाहे जो हो जाए, मैं दुनिया से अब न डरूं, तुझी से मैं प्यार करूं, मैं दुनिया से अब न डरूं, तुझी से डोकरी प्यार करूं। हाय। डोकरी, भारी खुशी लगत हे यार एकदम, हैं? तो डोकरा, अउ नाती आही त कइसे नाचबे ओ? हाँ? नहीं आही त मोरो घले ठक गोल अइसे। नाच के बतात हंव। हाँ? काम करना, हार ला ना। हाँ? कर देते डोकरी। हाँ, त ओला निकाले काबर हव? नाती आही तीन भांवर घुमाए अउ दे। चल हाँ बसंती। ए हो डोकरी। तोरे टांगा बड़ा बढ़िया हे। चल हाँ बसंती, तोरे टांगा बड़ा बढ़िया हे। चल हाँ बसंती, तोरे टांगा बड़ा बढ़िया हे। चल हाँ बसंती, तोरे टांगा बड़ा बढ़िया हे। अरे तोरे टांगा बड़ा बढ़िया हे बसंती, टांगा बढ़िया हे। ए हो, तोरे टांगा बड़ा बढ़िया हे बसंती, तोरे टांगा बड़ा बढ़िया हे। तोरे टांगा पलटी ना जाए, तोरे टांगा पलटी ना जाए, बसंती, तोरे टांगा। तोरे टांगा घोड़ा बना, तोरे टांगा घोड़ा बना, बसंती, तोरे टांगा बड़ा बढ़िया, तोरे टांगा घोड़ा बना, तोरे टांगा घोड़ा बना, बसंती, तोरे टांगा बड़ा, अरे तोरे टांगा बड़ा बढ़िया हे बसंती, तोरे टांगा बड़ा बढ़िया हे। घोड़ा मा, टांगा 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 मा, अरे टांगा मा घोड़ा फंदाए बसंती तोर टांगा बड़ा बढ़िया। होली है। होली है। हाँ, गांव भर कहिथे, खोरी हे कहिथे। अबे हबा थाबा खोरवा, एकर संग म मोला खोरी कहिथे। तोला खोरी नहीं कहाथे वो। हाँ? होली है कहा। आई बाबू होली भाई। ओ सुन ना। ऐसे वो। ए दाई वो। ओए। काय? प्रोग्राम लगाना है, नाचा लगाना है, का लगाना है?